जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हम जात संगवारी पेपर में। अरे भाई, तो अपन चलात गाड़ी चलना चलना। चली पेपर में पढ़े लिखे नहीं है, देवाबो जैसे भी है। मिलथन संगवारी हो। बड़े। अब ये हरे संगवारी हो भिलाई, भिलाई के मौसम कुछ ऐसे है। अब हमन जात हन अभी एडमिट कार्ड निकवाले ला, एडमिट कार्ड निकवाले नहीं हन, त अभी जात वही सेंटर नहीं मिलत है भिलाई में। ये हरे भिलाई के गदापारा। तो अब मैं भी दिखाऊँ संगवारी हो भिलाई की स्टील प्लांट। तो चलो चलथन स्टील प्लांट की ओर। ये हरे स्टील प्लांट, देख लो संगवारी हो, बहुत बड़े स्टील प्लांट है। तो चलथन हमन सीधा कॉलेज और कॉलेज में मिलथन। भिलाई पहुँचे के बाद पता चलथे कि हमन बहुत ज़्यादा भीड़ है और उहें तो पहला शिफ्ट के आदमी मन बहुत ज़्यादा है, तो हमर शिफ्ट के बहुत कम दिखत हे यहाँ। भिलाई अग्निवीर परीक्षा कौन कौन देवाय ला हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो हमन पहुँच गेन गाड़ी रखे के छावनी में और हमन जाबो सीधा पेपर देवाय ला। अब पेपर के एंट्री के होए के पहली चेकिंग होथे, तो चेकिंग में अभी बेचारा के तो फट गे हे। और मोबाइल ला कहाँ रखूँ, मोर सेटिंग के फोन आही, कहाँ करहूँ, कहाथे बेचारा ह। और दूसरा चरण में बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो। देख लो, बहुत ज़्यादा भीड़ है, लाइन लगे लगत है, बैग वैग सब जमा होत यहाँ। तो मोबाइल तो अंदर नहीं ले पाऊँ, बाकी निकलने के बाद दिखाऊँगा सबको वीडियो को। तो चलथन कॉलेज हॉल। जाए के पहली हमर मन के शकल ला देख लेथन, काबर कि पेपर तो बनही कि नहीं बने, कोई पता नहीं है। दोनों भाई पढ़ के नहीं जात हन। पेपर खत्म होए के बाद हमर पेपर मन तो बने हे अच्छा, अपन पुरता, पासिंग के पुरता। बाकी मोर भाई के तो थोड़ा बहुत दिक्कत है, नहीं बना पाइस भाई, ये थोड़ा से उदास है आज। अब हमन जाबो संगवारी हो घर, तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।